का आँखी ला बटेर के देखत हस बे, सारा झकारो? हव, पी के आहों जा, का करबे ते कर। अउ ते मोला ए बता, भात साग चुरे हे कि नहीं? नइ चुरे हे जा, का करबे ते कर अब ते ह। देख, मैं तोला बता देथंव, बिहनिया ले मोर तरवा गरम झन कर। नइ चुरे हे तेला नइ चुरे हे का? ए दे मछरी मारत हे तरिया में, मछरी धर के आहूं फेर। रोगहा छुतहा, तोला शरम आथे? ए दे माता विसर्जन होय नइ हे अभी, अउ दारू पी के आ गे हस, ऊपर से वहाँ मछरी लाहूं कहत हवस। ए दे आज भर खाते पीते नहीं, त मर जाते का रे भड़वा। तोला मछरी नइ बनाना हे, झन बनाना रे, सेप्टी मुंह के। जात हंव ढाबा म बनवा के खा लूहूं मैं ह। जा ना त रे भड़वा, कोन ला सुनावत हवस? उही ढाबा म खाबे पीबे, उंहचे सुतबे, इहां आबे झन अब दुबारा। यहू का पियई खवई ए रोगहा मन के। अतेक दिन ले ए दे नवरात्रि मानत हन कि नइ पियत रहिस हवय। अब ए दे बने रात के विसर्जन घलोक नइ हो हवय कोनो कोती के। अब ए अभी पी के आ गे भड़वा। ओतको में वहा मछरी लानव, ए लानव, डौका लानव करत हेवय। ए दे, आज दसरहा हरय, आज भर अउ रुक जा रहितेस। ओतको नइ रुक सकत रहेस, त माता विसर्जन हो जतिस, ओकर बाद लाते खाते पीते। यहाँ कलयुग में रावण मरथे थोड़ी ना, जइसे नवरात्रि खतम होथे, पीना खाना चालू कर देथे रोगहा भड़वा मन ह, उही मन तो हरे रावण। जय माता की जय। जय भवानी माता की जय। ले त माता रानी, तोला बिदाई देवत हवन, अगले साल अउ आबे ए दरुहा मन के नाश करे बर। टार रे टूरा, मुंह फिसल गे रिहिस हावय, महिषासुर ला मारे बर कहत हंव। चल ना बे, ए दे माता रानी तो विसर्जन हो गे हावय, पियात खवात नइ हस। अउ कहाँ के दसेरा जाबो बे घूमे बर? कहाँ लेगत हस बता ना। चल बे सारा दरुहा, बने जात के माता विसर्जन होय आधा घंटा घलोक नइ होय हे, अउ वहाँ पिए खाए के बात करत हावच। वाह रे सारा, मोला दरुहा कहत हस। पिछले साल के याद हावय, पिए रेस फटत ले, विसर्जन होय नइ रिहिस हावय, अउ एती उंडत रेस, ओती उंडत रेस, कुकुर बरोबर, अउ वहाँ देवता चढ़ गेंव कहत रहे हावच। अउ मोला नइ जानही किथच रे, आजो पी के गे रे हावव। पूछू दून ओती बले आंगनबाड़ी कोती पियत निकले हव, देखे नइ हे किथच का रे। अबे, अबे, कोनो झन बताबे रे भाई, ओ टुरा पियइस हवे पुचरू ह। अउ मेंह सही बतात हंव भाई, मोर जना पइसा कौड़ी नइ हे, मैं ससुराल जावत हवं दसेरा मनाए बर, उंहचे जाहूं त फिर मोर सारा अउ ससुर ह खर्चा करही। तें अपन जुगाड़ देख ले भाई, मोर तो जुगाड़ हो गे हवय। अब पइसा नइ हे त कइसेच करबे? ससुराल जाबो रे भइया, उहाँ सबो जुगाड़ हो जाही, कहाँ एती बर मुँह ताकत रहिबो ककरो। ले तबे जा तें अपन ससुराल, उंहचे मनाबे दसेरा ल, तोर सारा ससुर मन खर्चा करही, उंहचे खाबे पीबे सारा। ले तबे मैं जात हवं, अपन जुगाड़ कर लहूँ, घर के सारा 10 किलो चावल ल बेचहूँ, हो जाही आज के जुगाड़। अरे कहाँ हच रे टूरी मंटोरा? अई आ ना, बइठ ना वो रमोतिन। टार रे नकटी, इहाँ बइठे बर थोड़ी ना आ हवंव। ए दे आज दसेरा हरे, दसेरा नइ जावच का वो? हमर इहाँ के लइका मन ह तो चल दे हवय वो। अइसे भी जवान मन ह घूमथे, हमन सियान हो गेन, कहाँ घूमबो अब? चल रे, ओसनेहा नइ होवय। ए दे जांगर के राहत ले घूम ले एती ओती, तहन अइसने भी जांगर नइ चलही त फिर तो खुसरे रहिबे घर में। बने तो कहत हवच, ले चल रोगहा ला, रावण ला मार के आबो भड़वा ला। अई का लुहू वो दाई? ए दे मुरई लुहू का वो? मुरई ले जाओ, मार लंबा लंबा हावय। ए दे खतम बनाहू, ले जाना वो। लेगे बर तो लेग जातेन वो, लेकिन ए दे हमन दसरहा घूमे बर आ हवन, कुछु लाए नइ हन झोला झांगर। अउ वइसे भी हमर घर दू दिन चुरय नहीं, मांस मच्छी भर बनही अभी। त ए दे रोगहा मन ह कहाँ खाही ए भाजी पाला ला, मांस मच्छी खाही दू दिन ले उछर पुछर के पीही अउ। त ए दे रावण ला मारही कहत हेवय, अउ ए रोगहा मन ह रावण मन जिंदा हो जाथे। आज ले चालू हो जाही एकर मन के पियई खवई ह। ले ना त चल ना वो, ओती रावण ला मार डारही त जाबे। कहाँ हे रावण ह वो? बड़े जान हवय कहत रिहिस हवय, दिखत घलोक नइ हे मोला तो। टार वो, निच्चट अंधरी हो गे हस तहूँ ह। ओ दे पाछू कोती ला देख ना, ओतेक बर रावण नइ दिखत हेवय तोला। टार वो, सियाना शरीर, आँखी कान मन चौंधिया जाथे। सियाना शरीर, सियाना शरीर किथच वो, मोर ले सियान हो गे हवच। मार मोटात हेवच, ए मोटल्ली हवच। मजाक करत रहेंव वो, तहूँ मजाक ला समझच नहीं। ले त प्रभु, ए रावण ला जल्दी मार रोगहा ला, ए दे घर जाबो, हाथ गोड़ पिराय ल धरलिस दसरहा घुमई घुमई में। सिया रामचंद्र की जय। जय। माता सीता की जय। माता सीता की जय।